नेतांको गादी चलीगला चाटुकारंको दंफ भांगिनी एबे भी चली शंकुनी खेल। जगतसिंहपुर थाना सदरपल्ली पंचायत बड़ देड़िलो ग्राम उक्त पंचायत सरपंच और किछि बीजेडी कुजिनेता शंकुनी खेल उजुड़ी गला हसखुशीर परिवार। एक आमे कहूनु कहउछंती जिला एसपी कार्यालय सम्मुखें धारणा बसिथिबा सर्वेश्वर परिवार। सर्वेश्वर साहू बड़ मझिया पुओ बोहू सहित दीर्घ वर्ष हेब जमीबाड़ी बद को नहीं तिक्तता लगी रही बेले यार सुजोग नहीं ग्रामर दुई बीजेडी कुजिनेता और स्थानीय सरपंच बड़ बोहूर प्रच्छद पटे रही शंकुनी खेल करुवा बेले अन्यपटे जमीबाड़ी बद को नहीं स्थानीय सरपंच उपस्थित ग्रामर किछि भद्र व्यक्ति उपस्थित जमीबाड़ी बद को नहीं समाधान करा जाई समस्त समाधान कागजपत्र सरपंच भद्र व्यक्ति मानक दस्तखत कर सरपंच जरिया थाना दाखल करने बदल थाना भद्र व्यक्ति दस्तखत कर कागजपत्र न दे सरपंच अलगा एक नूतन समाधान कागजपत्र करी केवल ससुर बोहू दस्तखत कर अधिकारी को धराई कागज जहाँ आम हाथ में लगी। तेज ग्रामर भद्र व्यक्ति मानक कहीं डाकी और कहा इंगित कले जहाँ साधारण एक विराट प्रश्नवाची छिड़ा करपटे सर्वेश्वर साहू पिला माने बाहर रोकुवा बेले उक्त ग्रामर दुई बीजेडी दुई कुजी नेता उक्त परिवार बीजेपी कर्मकर्ता होता नहीं बड़ मझिया बोहू सहित मिसी उक्त परिवार शंकुनी खेल कराउछंती। बोहू को शिखाई उक्त परिवार 70 वर्षर वृद्ध ससुर नाम बलात्कार भली विभिन्न मिथ्या मकदमा फसाउछंती। सर्वेश्वर साहू परिवार थाना अभियोग कले अभियोग को चपाई देवा और ग्रामर दुई बीजेडी कुजी नेता गाँ मंदिर को बारण करने सहित परिवार को जीवन में मारिदेवा धमक और एकगुरिया करने को थाना अभियोग कर न्याय न पाई आज जगतसिंहपुर जिला एसपी कार्यालय सम्मुख धारणा बसिथिबा बेले गणमाध्यम आगे मुह खोलिछंती। घटनास्थल में पहुंची बुझासुझा करने सहित दुई पक्ष को डकाई समाधान करिथिबा उक्त अभियोगकारी अभियोग को आउ थाना रखाଯିबनी बोली प्रतिश्रुति देवा परे सर्वेश्वर परिवार धारणा ओहरिछंती। तेज देखिबार अच्छी जगतसिंहपुर पुलिस घटनार तदंत कर दुई पक्ष को एकाठी कर किपरि न्याय प्रदान करुछंती ता देखिबाकू बाकी रहिला। सहित सर्वेश्वर परिवार को उजुड़ी दुई बीजेडी कुजिनेता परिवार को किपरि उद्धार करुछंती ता देखिबाकू साधारण जनता चाहि बसिछंती। जगतसिंहपुर जिलूर संग्राम किशोर पट्टनायक रिपोर्ट आवाज ओडिशा। तो आपण ना गोटे संगीन अभियोग आनी आपण अंचल पल्ली अंचल जो कि गोटे पंचायत नामा होता जोटा को आप फाड़ी देती प्लस बापा को नहीं थाना अलग गोटे पंचायत नामा कर दस्तखत कर केते दूर युक्तियुक्त सीटा बहु रखी जो पंचायत फैसला आमर यहाँ दिहबनी आ गोटे दिहा बोली कहले किए कहते बहु कहला गोटे खाली ट्रेन पिटिशन लिखी तो राजी हेले बर्तमान कहते जे से अभियोग आनी सरपंच फाड़ी देले आमर तो कौन स्वार्थ अच्छे सी सब बहु रखी से गोटा ये जो गोटा कहल सी कहले आम गोटे प्लेन पिटिशन दे जीवु तो प्लेन पिटिशन देवा एत दिन है अभियोग पर अभियोग होती आपन तो स्थानीय सरपंच विवाद लगी रही जोटा पंचायत रे समाधान हवा कथा आज पर्यटन कौन पे ही आ गोटे परिवार नाम मिथ्या अभियोग बारंबार चली समाधान से राजी हेले सीना हम कौ मैंने राजी हो पक्ष जो बहुची तो बारंबार केस कर चली राजी होना आम कौन कर से केस रे केते दूर युक्तियुक्त जहाँकि जड़े वयस्क व्यक्ति ना बलात्कार तो केतबले मरामरी एरा केते दूर सत सब गोटे खाली माने मिछुटारे गोटे मिछ कथा एरा संपूर्ण ठीक नुह ताले महिला जनक मिछ अभियोग देकी एभली करछन जहाँ भावुचु 80 वर्षर बुढ़ा सी कौन कभी काम करेंगे सी जहाँ गोटे मिथ्या कम करते तो मिथ्या अभियोग जड़े बहुत दौरान आउ से मिछर कहते तो ये जो अच्छा ये जो सामना को आसी जो आपंकर फैसला नामाटा ये केते दूर ठीक पूरा कथार करा जायछि कि ससुरर कथार करा जायछि नहीं एटा समस्त बसी करी समस्त समस्त राजी होते हाँ समस्त राजी तो आपण साइन रे जो माने सब दस्खत करिसेंती तो एमाने सब उपस्थित थिले उपस्थित समस्त उपस्थित रे कोन वयस्क व्यक्ति बा ससुर मानी थिले कि एटा एई भली लेखा जाऊ साइन हाँ एटा समस्त उपस्थित थिला समस्त उपस्थित ससुर कथा रे ससुर बहु को कथा रे समस्त बसिकरी ग्राम बसी एटा कथा हेतला तापर अभियोग कर जो आम गोटे समाधान है ग्राम
आउ थाना रे दिया हला आउ गोटे थानार पे ये राजी हेलेनी बोहू जी कहले ना ये लेखा दियाबनी आमर खाली जो समाधान हो गला बेटे लिखी दियो तो बहु कथार कौन चली कि अभियोग सब बहु कथार अपन थिले ना ससुर ससुर भी राजी हेले ना हाँ कहला हम से दिया बोली ससुर भी राजी हेले तो अपन कहले बहु कहले बहु ससुर उभे राजी हेले जे आमे या दे दवा गोटे प्लेन आमर जो पार्टीतुल होइतला समाधान लिखि देबा या कहले तो लिखिदेवा कहला पर वर्तमान एते अभियोग आसुची गोटे परिवार आज जहाँकि राजरास्ता बसचंती तो आपको नहीं केते दूर ठीक जो गोटे अभियोग दि जाउची केते दूर सत रही अभियोगटा बहुत जो अभियोग संपूर्ण सत्य सेटा आम कहीपर कारण मुझे केवे कहीपरि संपूर्ण सत्य बोली मुझे कहना मुझे उपस्थित मो ना मुझे शुणुची मिछे मो ना साक्षी दिखाई बोली शुणुची मुझे मो उपस्थित काल मारधर होती बोली मुझे शुणा पाइली सत्य कि मिछ मुझे जानी मुझे शुणा पाइली मो ना साक्षी होती जे मु काले साक्षी थी मो उपस्थित से बोह को मारी बोली कि संपूर्ण मिछ मुझे जमा ना मुझे देखनी ताने आपण मानुचंदी कि जो बहु जनक मिथ्या अभियोग थाना जदि मो ना मिछ कही पारा ससुर ना कहीं मिछ न कह मो उपस्थित माड़ होली मारी पेदाल माने कोदाल मेट्रे बोली शुणिली जदि मो ना मिछ कहीपर मो उपस्थित बोली मुझे न थी मो घर सिंगीपुर अभियोग दौरान आपन स्थानीय सरपंच पुलिस से केस को चपाई दे जाऊँगी बोली जहाँ अभियोग आसी तो आपन सरपंच केबे जो अभियोग उपरे आवाज बा स्वर उठे कि कहीं से जिनस स्वर उठे कौन से भर किए राजी नुहति माने से बोहू राजी ना मुझे मुंड उपरिया चाहूनी बहु किए जदि मो ना मिछे कहे तेणु मुझे संपृक्त नुह मुझे राजी नुह माने पार्टिसिपेट करने बहु किए बहु कथा जो अच्छी अभियोगकारी जो अच्छा तो से किए अभियोग जे देछि समाधान पे जदि न होउछि केते दूर सत पुलिस केते तदंत करिछि बिना तदंत रे कोर्ट फॉरवर्ड करुथिबा बा कोर्ट को केस पठै देउथिबा बेल बारंबार करा जाउथिबा ए गोटे निंदनीय कथा तो आपन मत रे एटा केते दूर ठीक ना भूल ताले एथिबे दायी के पुलिस ना अभियोगकारी बहुत दायी जो अभियोग करी दायी जे अभियोग करछि दायी ताले पुलिस बिना तदंत रे केमिति ताकू कोर्ट को पठौ ताले पुलिस काहे की दायी नुहे पुलिस कथा मु कहि परिबिनी पुलिस कथा से बुझिए मु केनि कहि पुलिस कथा मु कहि परिबिनी परदेश्वर साहू घर बड़देड़िलो पल्ली आज जो जिला एसपी कार्यालय सम्मुख में धारणा देइछंती कौन रही उद्देश्य कहीं धारणा देइछंती आज्ञा तो बहुत कारण रही कि प्रथम कारण हूँ मोर घर पाचेरी गोटे पुआ भांगी तैयारी कला बेले बहुत कष्ट करके तैयारी करी से केस कहीं पाचेरी निर्माण करा जाइथिला से गंडल कर गाँव लोक बसिक गोटे फैसला करते दी बखरा घर दिखाला और 20 फुट जगह 10 फुट आगू दिखाई चल प्रचल करने आम पाचेरी गलु पाचेरी गंडल कला से गंडल कर गाँव 2 जन लोक कहले तू जा भर पस किए से 2 जन थे नीलकंठ महांती आखंडल साहू कहले तू जा पशु से गाँव विजेडी सब पूजी नेता सी सब जबरदस्ती से जाकर पशिला पशुर टण टाला ये 108 आम्बुलांस डकेले डाक मेडिकल नहीं गले से चला दिन की केस से महिला अभियोग करते आपन ताको आक्रमण करते ना आज्ञा मु आक्रमण करनी कि देखी कहीं गंडगोल सब मिछर कौच केवल जमी बाड़ी नब कहूँ मो पेनसन दे जमी घर द्वार आउ दे आउ तू धान चाउल जहाँ कुछ मत बांटी दे गाई रखी क्षीर बिकुच पैसा दे मत बांटी दे मु कौन गाई रखी क्षीर कौन तक पैसा दे बांटी कहीं देवेनि से आपन पुओटी पुओ हेले कौन है से 17 वर्ष अलग आई रोची तेणु सी मन को बाहर आम तो बाहर कलु बोह कर रखिलु सब से तो ए ठाकुर मंदिर को जाऊँगी साई भितर जो बाहा पुण्य पर्व हो जाकर मंगनाड़ी बसुँच सब कर सत्वे से हरिजन केस कहीं मो ना सब मिसर दूँ सब बेल मु थाना मो ना केस आज यदि कहला मत आजादी कहले केस काली कहला से मत मो मोबाइल भांगीदे मत बाड़े मत कले एमती कहते 1000 केस सब बेले 15 दिन थरथरी पुलिस भ्यान चलला आम घर को कौन ना तुम चल थाना जदि एभली अभियोग होची आपन काहे की अभियोग थाना रे देलेनी आगे तापर भी अभियोग देछि किंतु से ता सुनुना दी थाना वाला पाचेरी की केस हो गला से मत 8 मास जाइनी
ସେ ପୁଣି ହଠାତ୍ ଏ 25 ତାରିଖରେ ତାକୁ ଶାବଳ ପକ୍ଷରେ ଅନ୍ଧାରରୁ ଭାଙ୍ଗିଦେଲା ସବୁ। ଦେଖିଲା ବେଳକୁ ସେଇ ନୀଳକଣ୍ଠ ମହାନ୍ତି ଆଖଣ୍ଡଳ ସାହୁ ସକାଳୁ ଠିଆ ହେଇଛନ୍ତି, ତାରି ଆଗରେ ତା କହନ୍ତୁ ତାଡ଼େ ସେ ତାଡ଼ିକି ଦେଇଛି ଏବଂ ଫଟୋ ସହ ମୁଁ ଦେବୁ। ସେଇ ବିଜେଡ଼ି କର୍ମୀ 2 ଜଣ ସେ ଆଖଣ୍ଡଳ ସାହୁ ଆଉ ନୀଳକଣ୍ଠ ମହାନ୍ତି ଏ 2 ଜଣଙ୍କ ତାକୁ ଉସ୍କ ହୋଇକିରି ମୋ ଘରଟାକୁ ନଷ୍ଟ କରୁଛନ୍ତି। ତ ଥାନାରେ ଅଭିଯୋଗ ଦେଲା ପରେ କାହିଁକି ଆପଣଙ୍କ ଅଭିଯୋଗକୁ ଆଜ୍ଞା ଏବେ ହରିହର ସାର୍ ଯାଇଥିଲେ ଇନକ୍ୱାରି କରି 10-12 ଦିନ ପରେ କହିକିରି ଆଇଏସିକି ଗଲେ। ସିଏ ମୋତେ କହିଲେ ତୁମେ ପେନ୍ସନ୍କୁ ବାଣ୍ଟି ଦିଅ, ସ୍କୁଲରେ ସୁବିଧା ହେବ, ନହେଲେ ତହସିଲରେ ଯାଇକିରି ପାର୍ଟିସନ୍ କରିକିରି ପିଲାମାନଙ୍କୁ ବାଣ୍ଟି ଦିଅ। ମୁଁ କହିଲି ସାର୍ ମୋ ପାଚେରୀ ଭାଙ୍ଗା ହେଇଛି, ଆପଣ ଆଇଛନ୍ତି ଇନକ୍ୱାରି କରିବାକୁ ପାଚେରୀ ଭାଙ୍ଗିଛି କେମିତି, ଆପଣ କ'ଣ ମୋତେ କହୁଛି ପାର୍ଟିସନ୍ କରିଦିଅ ତହସିଲରେ। ଚାହୁଁଛି ସେ ପୁଅ ମୋ ଘରୁ ଚାଲିଯାଉ, ସେ ମଣିଷ ଟିକେ ଶାନ୍ତିରେ ରହିବ, ସେ ଆଉ ମୁଁ ମଲା ପରେ ଆସିବ ସେ ଜମିବାଡ଼ି ବାଣ୍ଟିକି ନେବ। ମୋ ନାଁ ପ୍ରଶାନ୍ତ କୁମାର ସାହୁ, ଆଉ ଆମର ଗ୍ରାମ ବଡ଼ଦେଲ ପୋଷ୍ଟ କଲେ ଥାନା ଜଗତସିଂହପୁର। ଆଚ୍ଛା ମୋ କହିବା କଥା ଆଜି ଯେଉଁ ଧାରଣା ଦେଇଛନ୍ତି କ'ଣ ରହିଛି ପ୍ରକୃତ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ, ଧାରଣା ଦେବାର ଯଥାର୍ଥ କ'ଣ ରହିଛି? ପ୍ରକୃତରେ ମୋର ବାପା ଆଉ ମା ଯେହେତୁ ବୟସ୍କ ବ୍ୟକ୍ତି, ସେମାନଙ୍କର ବୟସ 70 ବର୍ଷରୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ, ସେମାନେ ଜଣେ ଅବସରପ୍ରାପ୍ତ ଶିକ୍ଷକ, ତେଣୁ ସେ ଘରେ ରୁହନ୍ତି। ଆମେ 4 ଭାଇ, କିନ୍ତୁ 4 ଭାଇ ଭିତରୁ 2 ନମ୍ବର ଭାଇ ଏମିତି ସବୁବେଳେ ଡିଷ୍ଟର୍ବାନ୍ସ କରିଛି, ଯିଏକି ଆମ ପରିବାରରେ ଆସିକିରି ଡିଷ୍ଟର୍ବାନ୍ସ କରିବା ଫଳରେ ଆମର ଯେଉଁ ବସିକିରି ଗ୍ରାମରେ ଗୋଟେ ସମାଧାନ କରାଯାଇଥିଲା, ସେ ସମାଧାନକୁ ଆମର ଯେ ଅଛନ୍ତି ସରପଞ୍ଚର ପ୍ରତିନିଧି ସିଏ କ'ଣ କଲେ ନା ସେ ସରପଞ୍ଚ ଜିନିଷଟାକୁ ଚିରିଦେଲେ ଏବଂ ତାକୁ ଥାନାରେ ଠିକ୍ ଭାବରେ ଦେଲେନି, ଯାହାଫଳରେ ଏଭଳିଆ ବିଭ୍ରାଟ ବାରମ୍ବାର ଘଟି ଚାଲିଛି। ଆଜିକି ଦୀର୍ଘ 1 ବର୍ଷରୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ହେବ। ତ ବର୍ତ୍ତମାନ ସରପଞ୍ଚ କହିବା କଥା ଅଭିଯୋଗ କରିଛନ୍ତି ଯେ ଶ୍ୱଶୁର ଆଉ ବୋହୂଙ୍କ କଥାରେ ଏସବୁ କରାଯାଇଛି ବୋଲି। ଏହା ଏକ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ମିଥ୍ୟା। କେବଳ ସରପଞ୍ଚଙ୍କ ଗତିରେ ଯାଇକରି ସେ ବୋହୂ ବସୁଛି, ଯାହାଫଳରେ ସରପଞ୍ଚ ତାରି କଥାରେ ଆସିକି ତାକୁ ଥାନାକୁ ଆଣି ବାରମ୍ବାର ମିଛ ଏଫଆଇଆର ପରିବାର ନାଁରେ ରୁଜୁ କରାଯାଉଛି। ଆମେ ଯଦିଓ ବାହାରେ ରହୁଛୁ, ଯେତେବେଳେ ଘରକୁ ଆସୁଛୁ ଆମ ନାଁରେ ମିଥ୍ୟା ଅଭିଯୋଗ ବାରମ୍ବାର ଲଦି ଦିଆଯାଉଛି, ଆମକୁ କୋର୍ଟରୁ ନୋଟିସ୍ ଆସୁଛି। ଆମ ଗ୍ରାମର 2 ଜଣ ବିଜେଡ଼ିର କୁଜି ନେତା ଅଛନ୍ତି, ଯାହାଫଳରେ ଆମ ଘରର ମ୍ୟାଟର ଭିତରେ ସେମାନେ କାହିଁକି ଇନଭଲ୍ଭ ହେଲେ, ସେମାନେ କିଏ, ତାଙ୍କର କେଉଁ ଅଧିକାର ଅଛି, ସେମାନେ ଆମ ପରିବାର ଭିତରକୁ ଆସିକିରି ତା ସହିତ ଇନଭଲ୍ଭ ହେଇକରି ଆମର ପାଚେରୀ ଭାଙ୍ଗିବା ଆଉ ତାକୁ ଶିଖେଇବା, ବାରମ୍ବାର ମିଥ୍ୟା ଅଭିଯୋଗ ଥାନାରେ ଆଣିକି ଏଫଆଇଆର ରୁଜୁ କରିବା, ଇଏ ଏକ ମୋତେ ଲାଗୁଛି ଏକ ପଲିଟିକାଲ ମ୍ୟାଟରକୁ ଆଣିକି ଇନଭଲ୍ଭ କରୁଛନ୍ତି। ମୁଁ ଏହା କହିବି ଯେ ଆମ ପରିବାରକୁ କେମିତି ନଷ୍ଟ କରିବା ଏବଂ ଆମର ଯେଉଁ ଜମିବାଡ଼ି ଅଛି ତାକୁ ହାତେଇବା ପାଇଁ ତା ପାଖରୁ ଯେତିକି ନେବ ତାର ଭାଗ ପଡ଼ିବ, ତାକୁ ଜବରଦସ୍ତି କେମିତି ଅକ୍ତିଆର କରିବା ପାଇଁ ତାକୁ ସୁଚିନ୍ତିତ ଏକ ମତାମତ ତାଙ୍କର। ଏଥିରେ କିଏ କିଏ ସାମିଲ ଅଛନ୍ତି? ଏଥିରେ ଅଛନ୍ତି ନୀଳକଣ୍ଠ ମହାନ୍ତି ଏବଂ ଆଖଣ୍ଡଳ ସାହୁ ପୁରା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ସାମିଲ ଅଛନ୍ତି, ଯାହାଫଳରେ ମନ୍ଦିରକୁ ମଧ୍ୟ ବନ୍ଦ କରିଦେଇଛନ୍ତି ଏବଂ ସରପଞ୍ଚ ମଧ୍ୟ ହାତରେ ଇନଭଲ୍ଭ ଅଛନ୍ତି। ସରପଞ୍ଚ ଯେହେତୁ ସେ ଫଇସଲାକୁ ଚିରି ଦେଇଛନ୍ତି, ସେ ବର୍ତ୍ତମାନ ଏବେ ନୁଚେଇ ତାଙ୍କ ନାଁରେ ମଧ୍ୟ ଆସିଛି ନୋଟିସ୍, ସେ ମଧ୍ୟ ଥାନାରେ ସାକ୍ଷୀ ଦେବେ କୁଆଡ଼େ ଆମେ ତାଙ୍କୁ କୁଆଡ଼େ ବାଡ଼ାବାଡ଼ି କରିଛୁ ଏବଂ ସରପଞ୍ଚ ୟାକୁ ମଧ୍ୟ ଏବେ କ'ଣ ତାଙ୍କର ମତାମତ ସେ ନିଜେ ପ୍ରମାଣ କରିବେ କୋର୍ଟରେ। ସାର୍ ଆପଣ ଥାନାରେ ଅଭିଯୋଗ କରିଛନ୍ତି? ଆମେ ବାରମ୍ବାର ଥାନାରେ ଅଭିଯୋଗ କରିଛୁ। ଥାନାରେ ଅଭିଯୋଗ କଲେ ଆମ ଅଭିଯୋଗକୁ କେବେ ଖାଲି ଆମକୁ ଏଫଆଇଆର କପି ଧରେଇ ଦେଉଛନ୍ତି, ଆମ ଅଭିଯୋଗ କିଛି ଶୁଣୁନାହାନ୍ତି, କିନ୍ତୁ ତାର ଅଭିଯୋଗକୁ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ରେଜିଷ୍ଟ୍ରେସନ କରି କୋର୍ଟକୁ ନୋଟିସ୍ ଆମ କତିକି ଚାଲି ଆସୁଛି। ତ ବର୍ତ୍ତମାନ ଯେଉଁ ଧାରଣା ପ୍ରକୃତରେ ଆମର କେଉଁଠି ଭୁଲ ରହିଲା, ସିନିୟର ସିଟିଜେନ୍ ମାନଙ୍କୁ କାହିଁକି ଅଧିକାର ଦିଆଯାଉନାହିଁ ଏବଂ ଜଣେ ମହିଳାକୁ କାହିଁକି ଅଧିକାର ଦିଆଗଲା ଆମେ କିଛି ବୁଝିପାରୁନୁ। ଜଣେ ମିଛ ଏଫଆଇଆର ବାଲା ମହିଳାକୁ ଅଧିକାର ଦିଆଯାଉଛି, କିନ୍ତୁ ଜଣେ ସିନିୟର ସିଟିଜେନ୍ ମାନଙ୍କୁ କୌଣସି ଅଧିକାର ମିଳୁନି। ତ ବର୍ତ୍ତମାନ ମନ୍ଦିରକୁ ଯିବା ପାଇଁ ମନା ବୋଲି ଯେଉଁ ଅଭିଯୋଗ କରିଥିଲେ, ତ କ'ଣ ପାଇଁ କି ମନା ହେଇଛି? ସେଇ ଆଧାରକୁ ନେଇକରି ଯେ କି ସେ ଯେଉଁ ପୁଅ ବୋହୂକୁ ଶିଖେଇକିରି ଏମାନେ କ'ଣ କରୁଛନ୍ତି ନା ମନ୍ଦିର ବନ୍ଦ କରାହେଇଛି। କେବଳ ଖାଲି ମନ୍ଦିର ନୁହେଁ, ଗ୍ରାମର ଯେତେ ପ୍ରକାର ମନ୍ଦିର ଅଛି ଗାଁ ରାସ୍ତାରେ ମଧ୍ୟ କହିଛନ୍ତି ଚଲେଇ ଦେବୁ ନାହିଁ ବୋଲି କହିଛନ୍ତି, ଧମକ ଦେଇଛନ୍ତି। ତା ସହିତ କ'ଣ କରିଛନ୍ତି ନା ଆମର ପାଚେରୀକି ମଧ୍ୟ ଭାଙ୍ଗି ଦେଇଛନ୍ତି। କିଏ ସବୁ କରିଛନ୍ତି? ଏମାନେ ନୀଳକଣ୍ଠ ମହାନ୍ତି ଆଖଣ୍ଡଳ ସାହୁ ଉସ୍କେଇକିରି। ତା ବିଷୟରେ ଥାନାରେ ଅଭିଯୋଗ କରିଥିଲେ? ଆଜ୍ଞା ଥାନାରେ ଅଭିଯୋଗ କରିଛି, ଆମ କତିରେ ଏଫଆଇଆର କପି ଅଛି। ଆଜ୍ଞା ଏଫଆଇଆର କପି ତ ଏତେ ସବୁ ଥିବା ବେଳେ ପୋଲିସ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କାହିଁକି ଆକ୍ସନ ନେଇନି? ପୋଲିସ ବର୍ତ୍ତମାନ କହୁଛି ଯେ ତମର ଏଟା କ୍ଲୋଜ ହେଇଗଲା। କେମିତି ହେଲା? କିଛି ଜାଣିନୁ କ୍ଲୋଜ କେମିତି ହେଇଗଲା, ଆମେ ସେଥିପାଇଁ ଚାହୁଁଛୁ ଯେ କେମିତି କ୍ଲୋଜ ହେଲା। ଆମେ ଏଇଠି ଦେଖାଉଛୁ ଆଜ୍ଞା ଆମ କେମିତି କ୍ଲୋଜ ହେଇଗଲା। ଆମେ ତ କିଛି ନିଜେ ଦେଇଛୁ ଏଫଆଇଆର, ଆମେ ଜାଣିନୁ, କିନ୍ତୁ ସେମାନେ କହୁଛନ୍ତି ଥାନାରେ ଯିଏ ଆୟୋ ଥିଲେ ସେ କହୁଛନ୍ତି ତମ ମ୍ୟାଟର କ୍ଲୋଜ ହେଇଗଲା। ଆୟୋ କିଏ ଥିଲେ? ଆୟୋ ଥିଲେ ଡି ଜେନା, ଧରିତ୍ରୀ ଜେନା। ଧରିତ୍ରୀ ଜେନା ଘଟଣାସ୍ଥଳକୁ ଯାଇଥିଲେ କି? ଆଜ୍ଞା ଘଟଣାସ୍ଥଳକୁ ଯାଇଥିଲେ, ଯିଏ ପୂଜକ ଅଛନ୍ତି ତାଙ୍କ ଭିତରେ ଷ୍ଟେଟମେଣ୍ଟ ଆଣିଥିଲେ। ମୁଁ ମଧ୍ୟ ସେଠି ଉପସ୍ଥିତ ହେଲି। ପୂଜକ କହିଲେ ଯେ ଏଇ 2 ଜଣ ମୋତେ ମନା କରିଛନ୍ତି ଯେ ତମ ପରିବାରକୁ ଗ୍ରାମରେ କୌଣସି ଭୋଗ ଭଲ ମନ୍ଦ କିଛି ଆସିବନି, ମନ୍ଦିର ତମେ କରିବ କି ମନ୍ଦିର ଆଉ ଆସିବନି ଏବଂ ମାନି ସାରିଲା ପରେ ତାଙ୍କ ଉପରେ କୌଣସି କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ହୋଇନାହିଁ। ତ ବର୍ତ୍ତମାନ ଦାବି କ'ଣ ରହୁଛି? ଦାବି ଆମେ ନ୍ୟାୟ ଚାହୁଁଛୁ। ଆମକୁ ଯଦି ନ୍ୟାୟ ନ ମିଳିବ ଆମେ ଆଗାମୀ ଦିନରେ ଯାହା ହେବା କଥା ପୁଣି ଆଗକୁ